जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त आगू बाढ़थन अउ देखथन खबर मन ल विस्तार ले। अवइया होली तिहार के पहिली प्रदेश सरकार ह किसान मन ल बड़का सौगात देवत हुए न्याय योजना के चौथा किस्त किसान मन के खाता म ट्रांसफर कर दिए हे। कार्यक्रम म कांग्रेस नेता राहुल गांधी वर्चुअल माध्यम ले ऑनलाइन उपस्थित रहिस। प्रदेश के 18,43,000 किसान मन ल किसान न्याय योजना के चौथा किस्त के रूप म 1104 करोड़ ले जादा के राशि प्राप्त होइस। एकर संगे संग गोधन न्याय योजना के 15वां अउ 16वां किस्त के रूप म कुल 7 करोड़ 55 लाख रुपया के अंतरण पशुपालक मन के खाता म घलो होइस। बता दन के राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत किसान मन ल पाछू तीन किस्त के रूप म 4500 करोड़ रुपया के पहिली ही भुगतान करे जा चुके हे। बेहद प्रसन्नता है कि आज राजीव गांधी किसान न्याय योजना की चौथी और अंतिम किस्त तथा गोधन न्याय योजना के 15वीं और 16वीं किस्त की राशि किसानों और गोबर संग्राहक, पशुपालकों के बैंक खातों में ट्रांसफर करने के लिए आयोजित समारोह में आप सबका मैं स्वागत करता हूं। मैं स्वागत करता हूं आदरणीय राहुल जी का और सभी उपस्थित अतिथियों का। आज का दिन हमारे लिए बहुत महत्वपूर्ण है। सरकार में आने के बाद हमने वादा किया था कि छत्तीसगढ़ मेहनत कश किसानों को हम उनके खून पसीने से उपजाई गई फसल का पूरा मूल्य देंगे। हमने राजीव गांधी जी के शहादत दिवस 21 मई को राजीव गांधी किसान न्याय योजना की शुरुआत की थी। तब हमने चार किस्तों में किसानों को कृषि आदान सहायता के रूप में 10,000 रुपया प्रति एकड़ की राशि देने का क्रम शुरू किया था। 21 मई को प्रथम किस्त के रूप में 1500 करोड़ रुपया, 20 अगस्त को द्वितीय किस्त के रूप में 1500 करोड़ रुपया और 1 नवंबर को तृतीय किस्त के रूप में 1500 करोड़ रुपया और आज 21 मार्च को चौथी और अंतिम किस्त के रूप में 1104.27 करोड़ राशि किसानों के खाते में ट्रांसफर किए हैं।